Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh, and a very good morning to all my dear students. I Hiba Firdaus, your Deeniyat teacher. Today we are doing Surah Ikhlas with meaning. Azbillahi minash shaitanir rajim. Bismillahir rahmanir rahim. Qul huwallahu ahad. Say, He is Allah who is one. कहो अल्लाह एक है. खुल हुवल्लाहु अहद, यानी अल्लाह कहो अल्लाह एक है. अल्लाह ताला अपनी ज़ात और अपनी सिफ़ात में अल्लाह ताला एक है. एक ही अल्लाह ताला है. उसकी क्वालिटीज़ में हर चीज़ से अल्लाह ताला पाक है. हर चीज़ से बेऐब है. हर ऐब से पाक है अल्लाह ताला, है ना. अल्लाह ताला की ज़ात और सिफ़ात में अल्लाह ताला एक है. ना अल्लाह के कोई साथी हैं, ना कोई मददगार है. बस वो अकेला है, अकेले हैं और तन्हा है. अल्लाह ताला ने तमाम चीज़ों को पैदा किया और अल्लाह को किसी ने पैदा नहीं किया. अल्लाह ताला शुरू से हैं और हमेशा हैं और हमेशा रहेंगे. हम सबको पैदा किसने किया है? अल्लाह ताला ने पैदा किया है. और फिर तमाम चीज़ों को किसने पैदा किया? ज़मीन, आसमान, चाँद, सूरज, ये सब कुछ बनाने वाले कौन है? अल्लाह ताला है. तो अल्लाह ताला को किसी ने नहीं पैदा किया, बल्कि अल्लाह ताला इन सब रिश्तों से, इन नातों से अल्लाह ताला पाक हैं. तो हम क्या बोल रहे हैं यहाँ पे? कि अल्लाह एक है. कुल हुवल्लाहु अहद. दूसरी आयत है अल्लाहुस समद. अल्लाह द इटर्नल रेफ्यूज. अल्लाह ताला क्या है? समद है. अल्लाह ताला बेनियाज़ है, यानी हर बुराई से अल्लाह ताला पाक है. हर ऐब से अल्लाह ताला पाक है. हर रिश्ते से अल्लाह ताला पाक है. ना अल्लाह ताला के कोई साथी है, ना कोई मददगार है, ना अल्लाह के कोई बराबर है ना. बल्कि अल्लाह ताला अकेले हैं, जो तमाम दुनिया में पूरे इंसानों का हर चीज़ के बारे में यानी मालूमात अल्लाह को है. हमारे दिल में क्या बात है अल्लाह ताला जानते हैं. दुनिया में जितने भी जानवर हैं उन सब का रिस्क का इंतज़ाम कौन करते हैं? अल्लाह ताला करते हैं. चाहे एक छोटी सी एंट हो, चिमटी हो, उसका भी इंतज़ाम कौन करते हैं? अल्लाह ताला. अगर समंदर में इतने करोड़ों हज़ारों मछलियाँ हैं, उनका भी फूड का इंतज़ाम कौन करते हैं? अल्लाह ताला है. और जो आसमान में बर्ड्स उड़ते रहते हैं, है ना, उनका भी खाने का इंतज़ाम अल्लाह ताला करते हैं. तो हर इंसान का भी खाने का इंतज़ाम, हर चीज़ का इंतज़ाम कौन करते हैं? अल्लाह ताला करते हैं. और अल्लाह ताला हर एक चीज़ से बेनियाज़ है. अल्लाह की जो क़ुदरत है, अल्लाह का जो पावर है, बहुत ज़्यादा है. और अल्लाह ताला हमेशा से हैं, हमेशा रहेंगे, है ना. और अल्लाह ताला एक नूर है. अल्लाह ताला का जैसा हमारा फेस है, आँख है, नाक है, हाथ है, पैर है हमारे, है ना. तो अल्लाह के वैसा कुछ नहीं है. अल्लाह ताला एक नूर है. अल्लाह ताला सिर्फ नूर है. और अल्लाह की जो पावर है वो सबसे ज़्यादा है, क्योंकि पूरी आसमानों में, ज़मीन में, हर चीज़ को कौन पैदा करे? अल्लाह ताला पैदा करे. तो हर वो चीज़ जो कुछ भी है ज़मीन में, आसमान में, अल्लाह की पाकी बयान करती है, अल्लाह की तारीफ़ बयान करती है, अल्लाह की इबादत करती है, अल्लाह का शुक्र अदा करती है. तो हम सबको भी चाहिए कि हम अल्लाह का शुक्र अदा करें, है ना. तो ये सूरे में अल्लाह ताला अपनी क्वालिटीज़ के बारे में, अल्लाह का अगर कोई तारुफ़ पूछते हैं, अल्लाह का इंट्रोडक्शन पूछते हैं, तो ये सूरा हमको सुना देना चाहिए कि सूरे में अल्लाह ताला अपना इंट्रोडक्शन दे रहे हैं कि अल्लाह ताला क्या है ना. अल्लाहुस समद. अल्लाह ताला बेनियाज़ है. अल्लाह ताला इटर्नल है. लम यलिद वलम यूलद. ही नेदर बिगेट्स नॉर इज़ बॉर्न. अल्लाह ताला ने न किसी को, अल्लाह ताला को किसी ने पैदा नहीं किया, ना अल्लाह ताला किसी को पैदा हुए, है ना. अल्लाह ताला के कोई फ़ादर नहीं है, ना अल्लाह ताला का कोई बेटा है. अल्लाह ताला तो इन सब तमाम रिश्तों से पाक है. अल्लाह ताला बेऐब हैं. तो अल्लाह को किसी से पैदा नहीं हुए अल्लाह ताला, ना अल्लाह ताला ने किसी को पैदा किया, ना अल्लाह का कोई बेटा है, ना अल्लाह ताला के कोई फ़ादर है. तो अल्लाह ताला क्या है? लम यलिद वलम यूलद. ना अल्लाह ताला को
کسی نے پیدا کیا نہ اللہ تعالیٰ نے کسی کو بیٹا بنایا ہے. ٹھیک ہے. اللہ کے کوئی بیٹے بیٹیاں نہیں ہیں، اللہ تعالیٰ ایک اکیلے ہیں. تو ہم ایسے اللہ کی عبادت کرتے ہیں جس کا پاور پوری کائنات پہ، پوری زمین آسمان، یہاں تک کہ ہماری سانس پر بھی ہے. ہم جو سانس لیتے ہیں وہ سانس بھی جب اندر جا کر باہر آتی ہے اس پر بھی ہمارا کنٹرول نہیں ہے، بلکہ اللہ کا کنٹرول ہے. اگر اللہ چاہے تو اس کو اندر ہی روک لے اور ہم ختم ہو جائیں، ہے نا. تو ہر چیز پہ اللہ کا کنٹرول ہے. وَلَمْ يَكُنْ لَهُ كُفُوًا أَحَدٌ nor is there to him any equivalent. اور اللہ کے برابر، اللہ کے ایکویولنٹ کوئی نہیں ہے. اور اللہ کے برابر کیا ہے؟ کوئی نہیں ہے. تو ہم کیا پڑھیں؟ قُلْ هُوَ اللَّهُ أَحَدٌ، کہو اللہ ایک ہے. اللہ الصمد، اور اللہ بے نیاز ہے. لم یلد ولم یولد، نہ اللہ نے کسی کو پیدا کیا اور نہ کسی سے پیدا ہوئے. ولم یکن لہ کفوا احد، اور اللہ کے برابر، اللہ کے ہمسر، اللہ کے ایکویولنٹ کوئی نہیں ہے. یعنی اللہ کی طاقت، قوت اور ہر چیز میں جو اللہ کے 99 نیمز ہیں، ان 99 نیمز کے ساتھ اللہ کے اتنے ایٹریبیوٹس بھی ہیں، اللہ کی صفات بھی ہیں، تو وہ اللہ کے ساتھ ہے، صرف اور صرف اللہ کے ساتھ ہے. اور اللہ جس کو پاور دینا چاہے اللہ تعالیٰ دیتے ہیں. تو سورہ اخلاص جو ہے سب سے یعنی چھوٹا سورہ ہے قرآن میں، اس سے بھی چھوٹا سورہ ہے 3 آیتوں والا، سورہ کوثر. تو یہ سورہ کی جو فضیلت ہے وہ یہ ہے کہ 1/3 آف دا قرآن کے برابر ہے، یعنی 1/3 قرآن پڑھنے کے برابر ہے. اگر ہم اس کو 3 بار پڑھتے ہیں تو یعنی ہم 1/3 قرآن پڑھنے کے برابر ہے. اور یہ سورہ میں ایمان کے بارے میں بتایا گیا ہے اور توحید کے بارے میں، یعنی اللہ کو ایک ماننا توحید کہلاتا ہے، دا وننس آف اللہ. اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم فرماتے ہیں کہ سورہ اخلاص اگر جو کوئی بھی سورہ اخلاص سے محبت کرے، اس کو ہر نماز میں، ہر سورہ میں، ہر رکعت میں ہم سورہ فاتحہ کے بعد یہ سورہ بار بار پڑھتے جائیں اور یہ سورہ سے محبت کریں اور اس کو کثرت سے تلاوت کریں، زیادہ سے زیادہ اس کو پڑھیں، تو یہ جنت میں جانے کا ہمارا سبب بن سکتا ہے. اور ایک حدیث میں ہے کہ جو شخص خلوص نیت کے ساتھ، اچھی نیت کے ساتھ یہ دعا کرتے ہوئے کہ اللہ ہم کو اس سے، یعنی یہ سورہ سے محبت کب ہوتی ہے ہم کو؟ کہ اللہ سے جب ہم کو محبت ہوں گی تو پھر سورہ سے بھی محبت ہے. تو یہ سورہ سے محبت ہے اور ہم اس کو اگر 10 بار پڑھ لیں تو اللہ تعالیٰ اس کے لیے جنت میں ایک گھر بنا دیتے ہیں. کتنی بڑی بات ہے کہ ہم کو جنت میں ایک گھر مل جا رہا صرف 10 بار یہ سورہ پڑھنے سے. اس کے لیے خلوص نیت، سچے دل سے ہم کو یہ سورہ پڑھنا ہے. اور جتنا ہم اللہ سے محبت کریں گے ہم کو یہ سورہ سے اتنی محبت ہوں گی. تو ہم کو چاہیے کہ یہ سورہ یاد کر لیں اور جتنا ہو سکے اتنا اس کو پڑھنے کی صبح شام کوشش کریں. جزاک اللہ خیر. تو آپ سب یہ سورہ یاد کر لیں میننگ کے ساتھ. اللہ حافظ.